ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वःस लसकुस लिसें अभिवादन यानाच्वना, जि अनुप शाक्यपाखें। असारया महिना छगू वा वइगु थुगु महिना खः, अले छगू वा पीमाःगु थुगु मौसम नं खः। तर थुसी भचा वा कम वयाच्वंगु जुल। उकिं नं भचा वा पीपिंगु किसानपिं खः, वय्कःपिन्त समस्या झीसं थन खनाच्वनागु जुल। छुं नं कथंया थुजाःगु जब प्राकृतिक थुजाःगु कथंया घटनात जुयाच्वनी, अले उबलय् छगू हे जक झीगु विकल्प दयाच्वनी, व खः प्रकृतिलिसे वा धाये कि भगवानलिसे छगू कथंया पुजा यायेगु, अले वय्कःपिं प्रति छगू श्रद्धा प्वंकेगु, वसपोलप्रति छगू श्रद्धा प्वंकेगु, थ्व हे छगू विकल्प झीके दयाच्वनी। हजुर, थुसी नं वा कम वःगु जुयाः जल, गुकियात हरिसिद्धि धकाः नं धाइ। हरिसिद्धि च्वंपिं वा धाये कि जल देशय् च्वंपिं जलमिपिं, अन च्वंपिं स्थानीय बासिन्दापिं फुलचोकी वनाः फुलचोकी माइथाय् पुजा यानाः अन लः फ्वं वनेगु नं छगू परम्परा दु। न्हापा न्हापा नं थुजाःगु कथंया घटनात जुल, जब गुबलय् वा मवल, वा मवःगुबलय् थुकथं फुलचोकी माइथाय् वनाः पुजा याः वनेगु, अले फुलचोकी माइथाय् थुकिसिमं लः फ्वं वन धाःसा वा वःगु नं न्हापा नं छगू इतिहास दुगु जुल। थ्व हे झ्वलय् थुगुसी नं वा कम वःगु जुयाः वंगु असारया 21 गते शनिबार हरिसिद्धि वा जलया झी स्थानीयपिं लिसलिसें मेमेपिं व्यक्तित्वपिं श्रद्धालु भक्तजनपिं सकलें मुनाः हरिसिद्धि वा जलद्यःयाथाय् पुजा यानाः फुलचोकी माइथाय् च्वय् वनाः लः फ्वं वनाः अले अन पुजा याःगु थन ज्याझ्वः जुल। लिसें ल्याहां वःगु इलय् वा नं वल। हजुर, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें थौं छितः ब्वना यंकेगु जुइ थ्व हे फुलचोकीयागु फुलचोकी माइथाय् पुजा याः वंगु थुगु ज्याझ्वःयात ज्वनाः छितः ब्वना यंकेगु जुइ। स्वयादिसँ नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना। थ्व हरसिद्धिवासीपिनिगु परापूर्वकालदेखि चले जुयावःगु थ्व परम्परा। झीसं न्यनातःगु खँ अनुसार जब जब चाहिँ हरसिद्धिवासी किसानपिनिगु चाहिँ हरेक लःया कारणं चाहिँ अन्न चाहिँ सय्केगु उइत बाधा जूगु वइ, तब तब जनता दक्वं मिले जुयाः, गुथि दक्वं मिले जुयाः भगवानत प्रार्थना यानाः चाहिँ व चाहिँ वा वयेमा धइगु छगू चाहिँ प्रार्थना यायेगु यासें चाहिँ, चाहिँ कि व प्रार्थना याये धुन कि अवश्य लः वइ धइगु चिज चाहिँ झीगु चाहिँ विश्वास दु हरसिद्धिवासीगु। अय्जूगु कारणं चाहिँ कम से कम हरसिद्धि हरेक वर्ष, हरेक थ्व लः फ्वं वये न्ह्यःने असार 1 गते निसें 15 गते तक चाहिँ व धः पाः च्वनाः उइत अन्न सय्केगु हिसाबं उइत व बालीनाली चाहिँ व प्रक्रिया न्ह्याःवनी। असार 15 गते तक भित्र नं यदि चाहिँ वा मवल यदि जुल धाःसा चाहिँ झी गुथि च्वंपिं, झी चाहिँ गण्यमान्यपिं दक्व च्वनाः चाहिँ उइत चाहिँ छलफल यानाः फुलचुकी माजुथाय् चाहिँ झीसं बलि बियाः व लः चाहिँ फ्वनेगु झीगु कार्यक्रम दयाच्वंगु जुल। व चाहिँ उबलय् थुबलय् जुइ धइगु मखु, जब जब चाहिँ गामय् चाहिँ जब चाहिँ लः वा मवयाः चाहिँ अनिष्ट वइ, अन थाय् टाइमय् चाहिँ कम अन जनतायात कन्हय् चाहिँ लिपा अन्न कम जुइ धुंसें चाहिँ केही चाहिँ इमित धक्का परे जुइ फु। वया जुयाः थ्व बडा वैज्ञानिक ढंगं थ्व परम्परा चाहिँ चले जुया वयाच्वंगु जुल। जहाँसम्म झी हरसिद्धिवासी थन वयाः थ्व चाहिँ, थ्व माघ हरसिद्धिपिनिगु चाहिँ थ्व ज्यायात चाहिँ भगवानत प्रार्थना याःनिसें अवश्य थ्व वा वइ जुल। वा सायद वा नं फातफुत वये धुंकल, मला, वये नं धुंकल। वये जूगु कारणं चाहिँ थ्व वा वइ, पक्का वइ। थ्व वा वये धुंसाथं अले उके चाहिँ कृषि चाहिँ कम से कम उइत चाहिँ आः जिजि माउ झीगु वा पी माउ पति, वा पी खनेदत कि हर्षित जनतापिन्त अन्नया उपलब्धि गनं नं सुइके नं सार काये माउ आवश्यक दइ मखु। थःसें चाहिँ मानं चाहिँ पिना चाहिँ मुरी चाहिँ सय्केगु पति चाहिँ वातावरण थुइत सहज जुइ धइगु जिगु चाहिँ विश्वास दु। थौं थन छाय् वये माल धइगु सन्दर्भय् चाहिँ असार 15 गते तक नं चाहिँ हर्षिति बासिन्दापिनि चाहिँ वा पी मखन धइगु जूसा, वा मवयाः वा पी मखनीगु अवस्थाय् थन वयाः चाहिँ फुलचोकी माजुइथाय् वयाः लः फ्वनेगु परम्परा दु। थ्व चाहिँ प्रत्येक सालय् नं मखु कि थ्व धइगु छगू नं हर्षितियु चाहिँ छगू सम्पदाय खः। थ्व इमर्जेन्सी जूपति छगू घटनाया रूपं जूपति छगू सम्पदा धकाः काःसां ज्यू। थ्व समग्र रूपं चाहिँ हर्षितियु लागि जक लः फ्वनेगुपति मखु कि फुक्कसियु लागि हे खः। थ्व गुलि नं मुहानत दु, व मुहानतय्के न्यंकनं वनाः चाहिँ गुलि नं नीति कर्म याये माःपति थौं सुथय् 5:15 बजेनिसें ज्याझ्वः न्ह्याकाः चाहिँ थौं फुलचोकी च्वय् नं पुजाआजा यानाः थौं थ्व नौधाराय् च्वनाः मुनाच्वनागु खः। थ्व सम्पदा मूर्त अमूर्त सम्पदा बचय् यायेगु लागि चाहिँ वडा सदां न्ह्यःने वनाः ग्वाहालि यानाच्वनागु दु र लिपा नं याना हे वनाच्वनी। अझ धात्थें धायेगु खःसा चाहिँ संस्कृति सम्पदाया लागि चाहिँ मेमेगु गां, मेमेगु वडाय् थें छगू भिन्न तरिकां चाहिँ हर्षिति चाहिँ थ्व परम्परात चले जुयाच्वंगु दु। उके चाहिँ प्रत्यक्ष रूपं वडा नं चाहिँ समावेश जुइमाःगु, वडा न्ह्यःने वनेमाःगुपति परिपाटी नं दु। उकिं यानाः थ्व वडा छुटे जुयाच्वनीपति सम्भव दये मरु। वडा चाहिँ न्ह्यःने वनाच्वनी। वडां यायेमाःगु ज्या आर्थिक, भौतिक फुक्कं चाहिँ यानाच्वनागु अवस्था दु। र थुकिया लागि नं चाहिँ वडां याये फुपति र स्थानीयया लागि चाहिँ यायेमाःगुपति गुलि नं ग्वाहालि यानाः थ्व थासय् वयाच्वनागु दु। न्हापाया अवस्थाय् चाहिँ खेती किसान जक जुयाः चाहिँ उके हे व्यस्त जुयाच्वंगु कारणं यानाः चाहिँ मेगु समय चाहिँ पिकाये मफयाः चाहिँ किसानी रूपं जक जुयाच्वंगु जुल। आः थौं वयाः चाहिँ संस्कृति सम्पदा बचय् यायेगु, अन चाहिँ कृषि नं बचय् यायेगु, हर थासय् चाहिँ हर क्षेत्र चाहिँ बचय् यायेगु चाहिँ वैज्ञानिक तरिका सोच नं बढे जुयाच्वंगु अवस्था। वडां नं थ्वया लागि चाहिँ गथे यानाः झीगु सम्पदा बचय् यायेगु, गथे यानाः झी नेवाःत रहे यायेगु, गथे यानाः चाहिँ नेवाःतय्त न्ह्यब्वयेगु धइगु सन्दर्भय् चाहिँ जिपिं नं तसकं चिन्तित दु। थ्व विषयलय् चाहिँ जिपिं स्थानीय नाप नं सहभागी जुयाः स्थानीयया चाहिँ आवाजत नाप यंकाः चाहिँ वडा चाहिँ न्ह्याःवनाच्वनागु दु। आः तक चाहिँ झीपिं थन वयाः दकलय् थछ्याःगु थासय् फुचुमाजुयाथाय् वनेबलय् झिम्हय् थानाः हल्ला हिल्ला यायेबलय् लः फ्वनेबलय् न्हापांनिसें अन वयाच्वंगु सुपाँय् धइगु तःज्यानाः अन वइगु धइगु धारणा न्हापां हे धयातःगु। झीसं वइत हे आः तक निरन्तरता मानय् यानाच्वनागु। तर थौंकन्हय् वैज्ञानिक कारणं चाहिँ कन्हय् वा वइ, कंस वा वइ धइगु मोबाइलय् स्वये ज्यू जूसां आः तक चाहिँ जलय् च्वंपिं न्हापा यानातःगुयात निरन्तरता कायम यायेमाः धइगु सकलें चाहिँ प्यंगू गुथि नं सकसिनं ग्वाहालि जुइगु जुयाः चाहिँ झीत वइत निरन्तरता बियाच्वनागु। आः तःछप्वाः समिति धइगु भरसक चाहिँ जलय् च्वंपिं चाहिँ जनतातय्गु गुथि नाप मिले जुयाः यदि चाहिँ मतलब सरकारी निकाय, वडा कार्यालयत झीत फतिं फति फुथाय् ग्वाहालि यायेगु, जलय् च्वंपिं न्ह्याःवनेगु लागि चाहिँ झीपिं सकलें मिले जुयाः वनेगु धइगु चाहिँ तःछप्वाः समितिं नं चाहिँ झीत चाहिँ आः पहल जुयाच्वं। तःछप्वाः समितिया पहलं चाहिँ झीत थाय् थाय् झीथाय् मर्मत यानाः भ्वय् छेँ धकाः तःछप्वाः चाहिँ मतलब चाहिँ छेँ नं दय्के धुनागु जुल। ताःहाकः सतः नं चाहिँ उकिया हे निरन्तरता यानाच्वनागु दु। आः तक फुक्कं नेवाःत दुपिं नं झीत राजनीतिं नं झीत पहिचानय् म्येत यानाः विभिन्न चाहिँ अज्याःगु राजनीतिक सःपिन्सं झीत याये धुंकल। आः तक चाहिँ जलय् लागि चाहिँ मेमेगु विभिन्न न्ह्यागु पार्टी न्ह्यागु हे बिचाः दःसां झीत चाहिँ हर्षिति वयाः चाहिँ जलं चाहिँ गुथिं याः, तःछप्वाः समितिं नं याः। आः तक झीपिं मेगु लाइनय् गनं हे मयानागु जुयाः वय्कःपिनिगु विश्वास चाहिँ आः तक दुरुगु जिं सम्झे यानाच्वना। आः झी मखुला, न्हापांनिसें झीपिं मखुला, झीपिं मनूत थन तीसौं हजार वर्ष दये धुंकल। वर्ल्ड हेरिटेज, झीगु छ्वय्‌ला, झीगु मन्दिर, मठ मन्दिर, झीगु फुक्क दय्‌केगु बिस्तारं दय्‌के सयावःगु खः। व छन्हुं सय्‌कातःगु मखु। झी बाज्यापिन्सं छगू याइ, दाफाया ताल नं छगू थाइ, मेगु हाकनं मेगु दय्‌की, हाकनं मेगु थाइ, मेगु दय्‌की, बिस्तारं हजारौं हजार प्र्याक्टिस यानाः मिस्टेक जुयाः दय्‌कातःगु मखुला। आः थ्व गुथि नं व हे खः। मेगु छगू छु धाःसा थ्व इभेन्ट व लः फ्वनेगु जक मखु का। वा पी मखनाः एकदम फ्रस्ट्रेट जुयाः दुःख जुयाच्वंपिन्त थ्व लः फ्वनाः बाजागाजा तयाः फुक्क मुनाः दुने, खुसियाली हयाः दुने, छगू आत्मबल बीगु छगू संस्कार नं खः थें च्वं का। गुथि धइगु झीगु राजनीतिक अधिकार खः। राजनीतिक अधिकार कायेगु छगू मखुला इन्स्टिट्युसन खः। गुथि नं झीसं आह्वान यात ला फुक्क वयेमाः। व मवल धाःसा बौ तयेमाः, पञ्चमहापाप धाइगु छु छु दु। मखुला झीत व वय्‌कत यानातःगु। छाय्‌धाःसा गुथि ला गुम्ह च्वनाः मखुला थन निर्णय यानाः थ्व यायेमाः, थ्व जुइमाः, थथे जुइमाः, थथे जुइमाः धकाः मखुला व झी आः थ्व मोडर्न ल्याङ्ग्वेजं राजनीतिक अधिकार धाइ का। राजनीतिक अधिकार, आः झी सामाजिक अधिकार मखुला व फुक्कसित ठीक जुइत दय्‌कातःगु मखुला। अय्‌जुयाः झीसं गुथित म्वाका तयेमाः धइगु खँ। थ्व चिज गन याः धकाः धाःसा थ्व सदां नं चाहिँ नि वर्ष वर्ष जुइगु चिज नं मखु। झीसं भगवानत चाहिँ नि गुलि चाहिँ नि जनतां चाहिँ नि वय्‌कःयात अपमान यात, भगवानं झीत नं उलि अपमान याना हइगु का। अले गुबलें वा मवया, गुबलें चाहिँ नि छु छु जुया चाहिँ याना हइगु चिज थ्व। आः झीसं थौं वया चाहिँ नि जिगु धारणा का। थौं भगवानया चाहिँ नि लागि चाहिँ झीसं संकल्प याना का, प्रभु जिमित वा वय्‌का बीमाल का, दक्वसिनं चाहिँ छगू मन, छगू चित्त यात नि। याःगु जुन न्हाचः वया वा नं वल नि। हला, व जुल। अथे जुजुं झीसं छु धकाः धाःसा, कम से कम झीपिं मानव जाति जुयाच्वने धुंकाः छगू धर्मया आस्था नं दयेमाल। थ्व फलानाम्ह चाहिँ थ्व धइगु, व धइगु चाहिँ सुनानं भेदभाव याये मते, जिगु बिचारया खँ का। आः थन याःसां चाहिँ हरसिद्धि थौं गुलि झीपिं सहमत दत। व थें नं सदां नं व थें तुं हरसिद्धि नं व थें दयेमा। मखु ला, झीसं हरसिद्धि यानाः मेगु न्हय्‌गू गांयात तक झीसं उद्धार याये फयेमा। असार 1 गते मवल धाःसा धपा तयेगु। धपा तयाः नं मवल धाःसा 15 गते तक छुं मवल धाःसा अले लः फ्वनेगु का। अब लः फ्वनेगु थ्व आः ज्या थ्व जनताया सहभागिता जुयाः गुलि तक आः झीसं 2066 सालय् उबलय् नं लः फ्वनागु का। न्हापाया यक्व हे बांलात। न्हापा जूसा मखु ला, देशं ध्यबा तयाः यानाः यायेमाःगु, आः झी जनताया सहयोगं मखु ला, आः धाये ला गाभि वडा कार्यालयं ध्यबा व्यवहार याःबलय् झीत तसकं हे बांलाक यानाबिल। थुयासकं नं बांलाक झी गां मिले जुयाः याये दयेमा का। आः झीसं यायेमाःगु छु धाःसा साइत स्वयाः, साइत स्वये धुन, साइत गन ति झीसं गुलि बजे टाइम दु। पहिला गणेश पुजा यायेगु, गणेश पुजा हरसिद्धि पुजा यायेगु, हरसिद्धि पुजा थन गोपुली मखु ला, अन पुजा यानाः झीसं फुलचोकी पुजा यानाः तिनि लः फ्वनेगु यानातःगु का। आः तक त परम्परा यानाच्वना का। थ्व आःया अवस्था ला झीसं थन खने नं दयाच्वंगु दु। थुलि बांलाक झी यङतय्सं सपोर्ट यानाच्वंगु दु कि थ्व झीगु थ्व नेवाः परम्परा खः कि न्हापा चाहिँ झी हजुरबापिं बुढापाकात जक थ्व थज्याःपति कार्यक्रमय् लगे जूगु खःसा आः वयाः चाहिँ वइसकां नं वय्कःपिं ला लगे जूगु दये दु। सँगसँगै वइस्यां नं अप्वः चाहिँ झी नेवाः ल्याय्म्हपिं, भाजु मय्जुपिं फुक्कं थ्व लः फ्वनेगु ज्याझ्वलय् चाहिँ सरिक जुयाः थःगु चाहिँ उपस्थिति क्यनाच्वंगु झीसं थन खनाच्वना। थौंया थ्व कार्यक्रमय् छु खने दु धाःसा निगू स्वंगू ज्या चाहिँ झी थ्व वर्गीकरण याना याःगु दु। जस्तै कि पुजारीपिं थन फुलचोकी मांज्वया च्वय् थ्यंक वनेमाःगु अवस्थाय् चाहिँ वय्कःपिन्त दायाँ बायाँ गाडी नं वना वय्कः यंगपिन्सं हे ग्वाहालि याःगु दुसा, उथें यानाः तुं थन आः वय्कःपिं थन क्वहां झाये धुंकाः दक्वसिगु लागि चाहिँ खाना ज्वरे याःगु, थन समयबजि ज्वलंत ज्वरे याःगु, व चिजय् नं यंगत हे थन लगे जुयाच्वंगु खः। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, हरसिद्धि वा जलद्यः, अले जलद्यः थन विराजमान जुयाच्वंगु जुयाः थन जल वा लःया गुबलें नं अभाव जुइ मखु धइगु थ्व छगू किंवदन्ती नं दु। लिसें जलद्यः प्रति वा धाये हरसिद्धि भवानी प्रति झी सकसिगु नं आस्था व श्रद्धा उलि हे दुगु जुल। उकिं जल च्वंपिं झी जलवासीपिं जक मखु, मेमेपिं नं श्रद्धालु भक्तजनपिं, थुकिसिमं सयौं श्रद्धालु भक्तजनपिन्सं हरसिद्धि वा जलद्यःथाय् पुजा यानाः अनं लिपा फुल्चोमाइ वा धाये फुलचोकी वनाः पुजा याःगु जुल, लःया निंतिं फ्वंगु जुल। अले ल्याहां वयाच्वंगु इलय् थुगु कथं लः नं वा नं वःगु जुल। अवश्य नं आः थ्व छगू संयोग खः वा धात्थें हे द्यःया शक्ति खः, व ला झीसं मसिल। तर मनंनिसें श्रद्धापूर्वक यदि प्रकृतियात, यदि भगवानयात छुं नं कथं झीसं भिंगु मनं, सच्चा मनं, श्रद्धापूर्वक झीसं छुं नं फ्वन धाःसा अवश्य नं पूरा जुइ हे जुइ। उकिं दकलय् अन्तिमय् नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें जि अनुप शाक्यं नं उजं फ्वनाच्वना। अले सच्चा मनं छगू श्रद्धापूर्वक हरसिद्धि द्यः धाये, जलद्यः धाये, फुलचोकी माइ धाये वा अन्य सम्पूर्ण द्यःयात थ्व हे प्रार्थना यानाच्वना कि गु वा वयेमाःगु थुगु मौसम खः, थुकी वा वयाः झीसं वा पी दयेमा। थ्व छगू हे प्रार्थना यासें जि अनुप शाक्यं नं उजं फ्वने, मेगु वालय् नापलाये, थौंत बाय्, सुभाय्।